अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। में चोलिया लेके देवरा भागल, होलिया में चोलिया लेके देवरा भागल। फगुआ में लागतावे भइल बाऊ पागल, फगुआ में लागतावे भइल बाऊ पागल। होलिया में चोलिया लेके देवरा भागल, आए हाय होलिया में चोलिया लेके देवरा भागल। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। हथवा के धोके जबरिया है, तुर देहलस कंगना या चूड़िया। कहे कि मानव नए भौजी, डालब वही में अबिरिया। हथवा के धोके जबरिया है, तुर देहलस कंगना या चूड़िया। कहे कि मानव नए भौजी, डालब वही में अबिरिया। देखी समझाइया के गुस्सा बलागल, हाय हाय देखी समझाइया के गुस्सा बलागल। फगुआ में लागतावे भइल बाऊ पागल, फगुआ में लागतावे भइल बाऊ पागल। होलिया में चोलिया लेके देवरा भागल, आए हाय होलिया में चोलिया लेके देवरा भागल। मयूर रिकॉर्डिंग स्टूडियो मेहपुरवा। लेनी जब अंगड़ाई हो, धोलेला पाजा में आई। गीजे हमर जस भभियन के, सुरेंद्र का केहूँ मनाई। लेनी जब अंगड़ाई हो, धोलेला पाजा में आई। गीजे हमर जस भभियन के, सुरेंद्र का केहूँ मनाई। हमारे से खेले खातिर आदित बलागल, आए हाय होलिया में चोलिया लेके देवरा भागल। फगुआ में लागतावे भइल बाई पागल, फगुआ में लागतावे भइल बाई पागल। होलिया में चोलिया लेके देवरा भागल, आए हाय होलिया में चोलिया लेके देवरा भागल।